आकाशवाणी जम्मू ऐ। संझां खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे 2019 दे बाद जम्मू कश्मीर ने नमियें उंचाइयें गी छूह्ता ऐ। 2021-2022 ब'रे थमां 1,73,000 रोजगार कड्ढे गे। विपक्ष आसेआ संसद च अज्ज बी हंगामा जारी रेहा। सरकार ने जांच एजेंसियें दे कम्मकाज च सरकार दे दखल थमां इनकार कीता। जम्मू कश्मीर दे अस्पतालें लेई दोआइयां, यंत्र ते होर दूआ साजो समेआन खरीदने लेई सरकार आसेआ 300 करोड़ रपेऽ खर्च कीते जा'रदे न ते आपराधिक मामलें दी प्रक्रिया च पन्छान आह्ला कनून 2022 अज्जै थमां लागू होई गेआ ऐ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे विकास दी रफ्तार नमियें उंचाइयें गी छुआ'रदी ऐ। अनंतनाग मटन रैनपोरा थाह्र मातन चेन स्टिच क्लस्टर दा उद्घाटन करने मगरा किट्ठे गी संबोधित करदे होई उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे प्रधानमंत्री रोजगार सृजन कार्यक्रम तैह्त 2021-22 ब'रे दौरान 1,73,000 रोजगार पैदा कीता गेआ, जेह्ड़े सारे राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें थमां बद्ध ऐ। उनें आखेआ जे सत्त दस्तकारियें गी जीआई प्रमाण पत्र हासल होआ ऐ, 1,55,000 कलाकारें गी 432 सिखलाई केंद्रें राएं सिखलाई दित्ती गेई ते उत्पादें दा म्यार जम्मू कश्मीर दे शिल्प लेई मंग गी बढ़ावा देआ करदा ऐ। संसद दे दौनें सदनें दी कार्रवाई अज्ज विरोधी धड़ें दे विरोध प्रदर्शन दे चलदे बार-बार बाधित होई। विरोधी पार्टियां केंद्री एजेंसियें दे कथित तौर पर गलत इस्तेमाल ते होर दूए मामलें गी लेइयै प्रदर्शन करा करदियां हियां। दौनें सदनें च विरोधी धड़ें शोर शराबा कीता ते सदन दे बिच बश्कार आई गे। राज्यसभा च विरोधी धड़ें दे नेता मल्लिकार्जुन खड़गे होरें दोश लाया जे सरकार विपक्ष ते मुल्ख दे लोकतंत्र गी दबाने दी कोशश करा'रदी ऐ। उनें आखेआ जे विपक्ष इस दबाऽ हेठ नेईं औग। राज्यसभा दे नेता पीयूष गोयल होरें जांच करा करदी एजेंसियें दे सरबंधै च सरकार दी कुसै बी चाल्ली दी शमूलियत थमां इनकार कीता। उनें आखेआ जे सरकार कानून नाफिज करोआने आह्ली एजेंसियें दे कम्मकाज च कुसै चाल्ली दी दखलअंदाजी नेईं करदी ऐ। संसद ने अज्ज राज्यसभा दी मंजूरी कन्नै घरेलू मामलें सरबंधी अदालतें दे तरमीमी बिल 2022 गी पास करी दित्ता। लोकसभा ने पैह्ले गै बिल गी मंजूरी देई दित्ती दी ऐ। इस कनून तैह्त रियासती सरकार गी घरेलू मामलें सरबंधी अदालतां बनाने दी इजाजत थ्होई जाग। बिल उप्पर बोलदे होई कनून ते न्याऽ मंत्री किरण रिजिजू होरें इस बिल गी बड़ा गै महत्वपूर्ण करार दित्ता, की जे घरेलू मामलें कन्नै एह् बिल सरबंधत ऐ। उनें आखेआ जे सरकार ने रियासतें ते उच्च अदालतें गी देसै दे हर जिले च नेहियां अदालतां कायम करने लेई आखेआ ऐ। उनें अग्गें आखेआ जे 715 अदालतें चा 11 लक्ख मामले बकाया पेदे न। केंद्र ने न्यायपालिका गी इनेंगी तौले थमां तौले नबेड़ने लेई बी आखेआ। सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे आसेआ 300 करोड़ रपेऽ दोआइयें ते होर दूए उपकरणें दी खुशखरीद लेई खर्च कीते जा करदे न। एह्दे कन्नै सेह्त सेवाएं च बेह्तरी, दोआइयें दी दस्तयाबी सखल्ली होग ते जम्मू कश्मीर दे सरकारी अस्पतालें च मशीनें दी उपलब्धता बी बधोग। एह्दे कन्नै जरूरतमंद मरीजें गी बेह्तर सेवा ते दिक्खभाल उपलब्ध होई सकोग। कोविड थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर मुल्ख भरै च 98.50 फीसद ऐ। पिछले 24 घैंटें दौरान मुल्ख भरै थमां कोविड दे 19,893 नमें मामले सामने आए न ते 53 लोकें दी इस लागै करी मुल्ख भरै च मौत बी होई। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर थमां कोविड दे कल 739 मामले सामने आए। इंदे च 196 मामले जम्मू खित्ते थमां हे, जिसलै कि 543 मामले कश्मीर खित्ते दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां पेश आए। कोविड थमां ग्रस्त 645 होर मरीजें दे नरोए होई जाने परैंत उनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी बी देई दित्ती गेई। मुल्ख भरै च चलाए जा'रदे राश्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 205 करोड़ 22 लक्ख थमां बद्ध टीके लाभार्थियें गी मुल्ख भरै च लाए जाई चुके दे न। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त अज्ज सोमवार बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राएं कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राएं उंदे घरें तगर पजाए जाई सकन। जिनें श्रोतें गी एह् सर्टिफिकेट थ्होआ करदे न, ओह् इस सर्टिफिकेट कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर पोस्ट करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। आपराधिक मामलें दी प्रक्रिया च पंछान आह्ला कनून 2022 अज्जै कोला लागू होई गेआ ऐ। नमें कनून तैह्त मुजरिम जां कुसै होर जने दे शरीर दे कुसै लोड़चदे हिस्से दा नाप जां छाप लैने लेई कनूनी मंजूरी थ्होई जाग। इंदे च उंगलियें दी, हथेली दी ते पैरें दी छाप दे इलावा फोटो, अक्खियें दी पुतली, अक्खीं दा पिच्छे दा पर्दा यानी रेटिना ते शरीरिक जां जैविक नमूने बगैरा लैना शामल ऐ। अमरनाथें दी यात्रा बालटाल ते पैहलगाम आह्ले दौनें रस्तेआं रमानदारी कन्नै जारी ऐ। तांई जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां 388 शरधालुएं दा जत्था 16 लौह्की ते बड्डी गड्डियें दे काफले च अगड़ी यात्रा लेई रवाना होआ। अजें तोड़ी 3 लक्ख थमां बद्ध शरधालुएं अमरनाथ जी दी पवित्र गुफा दे दर्शन करी लैते न। तांई जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां 632 शरधालुएं दा जत्था 15 लौह्की ते बड्डी गड्डियें च पुंछ च बुड्ढा अमरनाथ यात्रा लेई रवाना होआ। आकाशवाणी दे खेतरीय समाचार एकांश जम्मू आसेआ डोगरी ते गोजरी समाचारें लेई कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें, संपादकें ते तकनीकी सहायकें दे पैनल लेई दरखास्तां मंगियां जा'रदियां न। एह्दे लेई उमर दी हद्द 21 कोला 50 ब'रें दी रक्खी गेई ऐ। डोगरी ते गोजरी दे कैजुअल अनुवाद ते समाचार वाचकें लेई घट्टोघट्ट तलीमी काबलियत बीए पास, मतलब कुसै बी विशे च ग्रेजुएशन रक्खी गेदी ऐ। एह्दे अलावा सरबंधत भाशा बारै जानकारी, उस भाशा च लिखना, पढ़ना ते अनुवाद करना औना बी लाजमी ऐ। एह्दे कन्नो-कन्नी मेदवार दी अवाज रेडियो च प्रसारण दे लायक होनी चाहिदी। कैजुअल समाचार संपादक लेई तलीमी काबलियत ग्रेजुएशन दे कन्नो-कन्नी जर्नलिज्म यानी पत्रकारिता च डिप्लोमा जां डिग्री बी जरूरी ऐ। एह्दे अलावा मेदवार कोल प्रिंट जां इलैक्ट्रानिक मीडिया च संपादक दा घट्टोघट्ट 5 ब'रें दा तजर्बा बी होना लोड़चदा। कैजुअल तकनीकी सहायक यानी टैक्नीकल असिस्टेंट लेई मेदवार ग्रेजुएट होने दे कन्नो-कन्नी कंप्यूटर ते साउंड रिकार्डिंग ते एडिटिंग दा जानकार बी होना लोड़चदा। एह्दे लेई दरखास्तां 25 अगस्त 2022 कोला पैह्ले-पैह्ले इस पते पर भेजियां जाई सकदियां न: The Head of News, Regional News Unit, All India Radio, Panjtirthi, Jammu. Pin code number ऐ 180001। दरखास्त दे कन्नै तलीमी काबलियत ते तजर्बे सरबंधी दस्तावेज ते फीस दा बैंक ड्राफ्ट लाना जरूरी ऐ। जनरल कैटेगरी दे मेदवारें लेई एह् फीस 300 रपेऽ ऐ, जिसलै के एससी, एसटी ते ओबीसी मेदवारें लेई फीस 225 रपेऽ रक्खी गेदी ऐ। मेदवार जेकर चाह्न तां फीस आकाशवाणी जम्मू, भारती स्टेट बैंक दे बैंक खाता नंबर 10582387126, जेह्दा IFSC code SBI number 0000657 ऐ, एह्दे च ऑनलाइन बी जमा कराई सकदे न। जंदी रातीं उधमपुर पुलसा दे गश्त लाने आह्ले दला ने द'ऊं जनें गी शक्को-शुबा आह्ली हालती च नकलो हरकत करदे होई दिक्खेआ। पुलसै गी दिखदे गै दवै जने मुक्ख सड़का आह्ली बक्खी दौड़े। इंदे चा इक जना, जेह्दी पंछान कुपवाड़ा दे निवासी मुख्तार अहमद दे तौर उप्पर होई ऐ, ओह् चानचक्क सामने आवा'रदी अनजान गड्डी कन्नै टकराई गेआ ते गंभीर तौर उप्पर जख्मी होई गेआ। उसी जम्मू दे गौरमेंट मैडिकल अस्पताल च भेजेआ गेआ, जित्थै जख्में दी ताऽ नेईं सैह्न करदे होई ओह्दी मौत होई गेई। ओह्दा दूआ साथी जगतार सिंह, जेह्ड़ा पंजाब दा निवासी ऐ, उसी फगड़ी लैता गेआ ते ओह्दी गड्डी दी बड़ी गैह्री जांच दे बाद लगभग 250 ग्राम नशीला पदार्थ हीरोइन दे इलावा 1 करोड़ 91 लक्ख ते 34 ज्हार नकदी बरामद कीती गेई। इस सरबंधा च मामला दर्ज करी लैता गेआ ऐ। इसलै बर्मिंघम च चला'रदे कामनवैल्थ खेढें दे मुकाबलें च हुनै तोड़ी भारत ने 18 तमगे जित्ते न। इंदे च पंज सुन्ने दे, छे चांदी दे ते सत्त कैंह् दे तमगे शामल न। भारत खेढें दी तमगे आह्ली सूची च सतमीं थाह्रा उप्पर ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारती दल गी मबारकबाद दिंदे होई खडारियें दी मेह्नत ते लगन दी सराह्ना कीती ऐ। अज्ज जम्मू कश्मीर च मौसम आमतौर उप्पर खुश्क रेहा। मौसम विभाग नै आखेआ जे अगले 24 घैंटें च मौसम दे खुश्क गै बने रौह्ने दे आसार न। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे 2019 दे बाद जम्मू कश्मीर नै नमियें उंचाइयें गी छूह्ता ऐ। 2021-2022 ब'रे थमां 1,73,000 रोजगार कड्ढे गे न। विपक्ष आसेआ संसद च अज्ज बी हंगामा जारी रेहा। सरकार नै जांच एजेंसियें दे कम्मकाज च सरकार दे दखल थमां इनकार कीता। जम्मू कश्मीर दे अस्पतालें लेई दोआइयां, उपकरण ते होर दूआ साजो समेआन खरीदने लेई सरकार आसेआ 300 करोड़ रपेऽ खर्च कीते जा'रदे न। ते आपराधिक मामलें दी प्रक्रिया च पंछान आह्ला कनून 2022 अज्जै थमां लागू होई गेआ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।